हेलो दोस्तों, हमारे चैनल को सब्सक्राइब करें, बेल आइकन बटन को दबाएं, लाइक, शेयर। लगे नाचा चलत हे, ओतके जुवार द्वारपाल पहुंचिस। "प्रणाम देवराज।" कथे, "का बात हे?" कथे, "एक झन वहां डेरोठी म खड़े हे गा।" कथे, "कोन हे?" कथे, "मृत्यु लोक ले आ हे।" "का नाम हे?" कथे, "कृष्ण।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ कृष्ण किहिस त काबर आ हे? है नी? त जा पूछ के आबे किहिस। देख, आन देव कहिके नी किहिस ओ, काबर अहंकार हे ना, मैं राजा हूं कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे भगवान, कोनो आय तो डेरोठी में ओकर से प्रेम से मिलना हे, तब गा, बड़े प्यार से मिलना सबसे, तुम जग में इंसान रे, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। तोर घर में कोनो भी आय, ओकर से प्रेम, ओ, है नी, हमर छत्तीसगढ़ी में कहावत हे एक ठन, "बइरी ल ऊंच पीढ़ा" कथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। बइरी घलोक तोर घर में आथे ना, त ओला ऊंचा सिंहासन दे दे, वो बैर ला खतम कर दे। त ये इंद्र नी जानत हे ओला। कइसे? अरे कृष्ण कहाथे, तब वही तो भगवान हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब मैं देवलोक इंद्र हूं, देवता मन के राजा हूं, वहां मृत्यु लोक ले आही तेकरे स्वागत करबो कहा। ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे, बड़े प्यार से मिलना सबसे, तुम जग में इंसान रे, ना जाने किस भेष में बाबा मिल जाए भगवान रे। कोन जनी कोन भेष में तोर दर्शन दे दिही भगवान। ये कलयुग हे ना, अउ कलयुग में वो धनुष धर के आही तिहीच राम हे, बांसुरी धर के आही उहीच कृष्ण हे, अइसे नहीं। जे संकट के समय में तोर काम आगे, वही तो भगवान हे का? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन कहत रथे, "फलाना आदमी कइसे, वाह, हमर बर भगवान हे भइया, हमर ददा खड़े नहीं होय, ततका जुवार खड़े होय हे।" कइसे? दुख अउ सुख में साथ दे दिस, वही तो भगवान हे जी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बानी ल बना के रखो, हाँ, कड़ा जबान मत बोलो। माता मन ल खास करके, काबर ददा मन ल का हे, कमा धमा के लान दिही, पइसा धरा दिही, रेंग दिही। अउ घर ल तुमन ल चलाना हे का? कोनो आथे तेला, है नी, मीठा बानी दे। मीठा सबसे बोलिए, सुख उपजे चहुँ ओर। वशीकरण यहाँ मंत्र है, तजिए वचन कठोर। कोनो ल चरचरा नहीं बोले के। अउ जेकर बानी मिठाथे, ओला दुनिया सुहाथे, है नी? अउ कोनो चरचर चरचर हे ता, वो बड़े जान गौटनीन होबे, तहू ल कुकुर नहीं पूछे ओला। वो दे जात हे गौटनीन, कथे, "जान दे, चरचर चरचर करथे दुखही, ओकरे सुनत रबो निया," कहे। अउ कइसनो गरीबिन हा, अउ वो तोर बानी मिठास हे तब, वो हौंला धर के पानी जात रही नहीं, तहू ल बइठा ले, "आ न बहिनी, मैं पानी नहीं भरे हूँ दीदी, हमर घर खाबे, बइठ।" तोर गोठ ह सुहाथे कही। काबर? ये बानी मिठाथे ना, अउ हमर छत्तीसगढ़ के बानी अब्बड़ मिठाथे। काबर? हाँ, ये बानी च, ये छत्तीसगढ़ी बोली च आकर्षण करथे ना। त गा, तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा, या जी छत्तीसगढ़िया। हाँ जी छत्तीसगढ़िया, हाँ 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 जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा जी छत्तीसगढ़िया। तोर बोली लागे बड़ मीठा या जी छत्तीसगढ़िया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तो बानी ल बना के रखना हे, बानी जेकर बन गे, ओकर जिंदगी बन गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जेकर काम नहीं बनत रहे ना, तो गोठे ल सुन के तोर काम बन जाही, अतक पावर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन ल भेजबे तब वो अनाप शनाप बोल दिही, काम बिगड़ जाथे। अब ते जाके कबे दे देन भइया, कइसे वो भेजे रहे ते कोन यार, ओला बोले के तमीज नहीं हे। अइसने बोलतिस ते मैं काबर इनकार करतेंव कथे, कथे नहीं। हाँ, त बानीच में सब कुछ हे भइया, सब जगह धन दौलत काम नहीं आय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए सुंदर भगवान कन्हैया खड़े हे द्वार में, भगवान हे जे इंद्रलोक हे नी, राजा बने हे, तेकर सबके वो दांता हे, तेला गेट में खड़े करवा दे हे, दोकहा राजा हूं कहिके। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। द्वारपाल फेर अइस, काबर आहे, तेला बता न गा, पूछत हे राजा। कथे, मैं फूल बर आए हूं जी। काय फूल बर? हे नी, पारिजात फूल। फेर पहुंचिस, कहे लगे, महाराज कइसे? वो तो पारिजात फूल बर आहे किहिस नी, नाचा ल कैंसिल करो किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओए डांसर मन जाओ, हे नी, नाचा ल कैंसिल करो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अग्निदेव, पवन देव, वरुण देव। हाँ, भैया जी के ओर से द्रव्य दान अर्पण। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पवन देव कहे लगे, हमन मृत्यु लोक के कइसे वो फूल ला देबो गा? हमन देवता, अउ फूल ला, पारिजात के पेड़ ला उहाँ दे देबो, त हमर देवता मन के का क्रेडिट रही? नी देन भाई वो फूल ला। वो कोनो होय, कन्हैया होय, कोनो होय कहात। भगवान ला आके बताइन, कथे, "देख, मोर पत्नी, धर्म पत्नी सत्यभामा ह अनुष्ठान करे बर, शिव म अभिषेक करे बर पारिजात के फूल ल मंगाए हे रे भाई, अब भगवान बर वो फूल ल नी दूँ जी, काबर हे, वो देखाए बर थोरे।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे वो देव लोक के होय, चाहे पताल लोक में रहय, चाहे तीन लोक 14 भुवन में रहय, वो फूल ह केवल भगवान में अभिषेक बर बने हे नी, ओला देख के देखेच बर नी होय, वो फूल ह समर्पण होथे भगवान ऊपर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ फूल ल दे देन भैया, हे नी, अइसे कहिस नी, कथे हमन देबे नी करन जी, ते कन्हैया हो, ते कोनो हो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान कन्हैया बचन दे हे सत्यभामा ला, अउ शिव जी अभिषेक करना हे वो फूल ला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, कहे लगे इंद्र, कथे फूल ला देबे नी करन। तब मैं लेगे बर आए हूँ जी, मैं लेग के रहूँ, मैं बचन दे हूँ। हाँ, त लड़ई करना पड़ही कहा। देख, भगवान सन, जे अमरावती ल उही बना हे, राजा ल उही बना हे, ये दुनिया ल उही बना हे, तेला कहाथे लड़ई करेंगे कही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अरे दुनिया को बनाना, बना के फिर चलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार पर इंतजाम है। ये दुनिया को बनाना। ये अंधियार डहर के मान कथो, तुमन नी भजो वो, ताली ल त बने बजाए करो दाई हो, सब ल भजना हे। उही पावर हे, ओकरे बर सकलाए हन हमन। हमन तो ठेकच ले हन भजे बर, तुमन एको झन नी रही तब हो कबो। कइसे? त बइठे हन तेकर महत्व का हे? श्रोता वक्ता मिल के गाबे, तब भगवान के जल्दी पदार्पण होथे। सब ल भजन करना हे। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार का इंतजाम है। ये दुनिया को हंसाना, हंसा के भी रुलाना, उन्हीं का काम है, बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के फिर रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। दुनिया को हंसाना, हंसा के भी रुलाना, उन्हीं का काम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। बड़ा जोरदार का इंतजाम है। बड़ा जोरदार उनका इंतजाम है। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लड़ई छिड़ गे भगवान कन्हैया अउ देवलोक के वासी मन सन गा। हाँ, इंद्र सन। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, भगवान सन में वो बज्र सज्र काम करही गा? वो तो देह ते उही देह का। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लड़ई छिड़ गे, इंद्र अउ कृष्ण में लड़ई चलत हे, बान छूटे नहीं। एती बज्र टकरात हे, एती चक्र सुदर्शन टकरात हे, चारों डहर आगी आगी बरे लग गे। सब देवता सकला गे, बस ये दुनिया नी बाँचे ददा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भइगे, ये दुनिया नी बाँचे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओतकी जुवार नारद पहुंचत हे, श्रीमन नारायण नारायण नारायण। साधु मन ला कोई प्रकार के दुख नी रहय, वो दुख में दुखी नी होय, न सुख में सुखी नी होय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सब देवता ल चिंता परे, ब्रह्मा चिंता म फंस गे। बस ये त आगी फेंकत हे ददा, ये दुनिया नी बाँचे, लेसा भुंजा जे। अब कइसे करन? वो तो भगवान से लड़ई चलत हे इंद्र के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जम्मो देवता एक डहर, एक डहर वो भगवान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब वो कतका घनघोर लड़ई चलत होही तेला देख ले। कइसे? आगी फूके लगे नारद जी, हाँ, नारायण नारायण कहात। ओतकी जुवार ब्रह्मा कथे देव, अइ नी, अउ संत मन रहय ते मन ल कथे, एक काम करो, ये नारद ह बना सकथे जा, उही ल कहू किहिस। त देवता मन लड़ई करत हे, भगवान सन लड़ई चलत हे। अब ये नारद ह का करही, तमोरा धर, अरे तमोराच वाला मन तो सब करथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जाव ओकरे करा, अइसे किहिस, कोई तो उपाय बनही, ये झगरा समाप्त कर दिही वो। तब तो नारद करिन, हाँ, प्रणाम देव ऋषि कथे, खुश रहो। कइसे आत हो जी? संत मन कथे, ये लड़ई शांत कर दे महाराज, ये दुनिया नी बाँचे। हाँ, अइसे कही त देखो ना, मजा आथे, वहाँ फटाका फूटत हे। लड़ई चलत रहय चक्र सुदर्शन वज्र में, तेमे नारद ह ओमन ल भटकाय, देखो लड़ई देखो। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। मोक्ष सेती आदमी कतक लड़थे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान वचन में बंधे हे, अउ इंद्र ह मोह में फंसे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त कइसे करके ए झगड़ा ल शांत कर दे महाराज, दुनिया भुंजा जही, लेसा जही, कइसे करबो? हाँ, सवेरा शर्मा, सारवी शर्मा राजिम। का नाम? सवेरा शर्मा, सारवी शर्मा राजिम। हाँ, सवेरा शर्मा अउ सारवी शर्मा राजिम के ओर से भगवान के चरण कमल में 100 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। लड़ाई चले लग गे भगवान अउ इंद्र मन में। नारद उही कर पहुंचे लग गे। ये इंद्र कथे, "काय? काबर लड़त हो? वाह, फूल ला हमन दे देबो, पारिजात के फूल ला।" नारद कथे, "त ए तोला मारही, अउ अमरत्व नी रही त कइसे फूल ला कइसे करबे ते? तिहीच नी रबे त।" अइसे किहिस गा, "त एकर सन मैं नी सकों।" अरे नी सका, दुनिया ल बनाने वाला सन सकबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इसे एक काम कर, लड़ाई समाप्त कर दे अउ डंडा सरन पर जा, नी त हवा बांचे, न पानी बांचे, न बरुन बांचे। तुमन कहात हो हमन चलात हन कहिके, सब्बो ओकरे नियंत्रण में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चाहे देवता हो, दानव हो, मानव हो, हर जीव के बागडोर ह काकर हाथ में हे? ऊ परमात्मा के हाथ में। तेकरे सन ते विरोध करबे त बांचबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद सब ल बता दिस गा, ईश्वर अंश जीव अविनाशी। ईश्वर अंश जीव अविनाशी। चेतन अमला सहज सुख राशि। चेतन अमला सहज सुख राशि। ईश्वर अंश जीव अविनाशी। ईश्वर अंश जीव अविनाशी। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ कितने पापियों को तारा है, राम तेरा नाम। ओ राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। राम तेरा नाम प्राणों से भी प्यारा है, राम तेरा नाम। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर। नारद जी कहे लगे, "रे, उही तो परमात्मा हे, अउ ओकर से बैर करबे त ते बांचबे?" कई राक्षस मन आक्रमण कर देथे इंद्रलोक ले, ऐ नी, तुमन ला निष्कासित कर देथे मारपीट के, तब बचाथे कोन? उही परमात्मा बचाथे। अब तोला समझ नहीं हे। इंद्र कथे, "का करों महाराज, मोर सेती मोर मन में अहंकार हो गे, तब तो अस्त्र शस्त्र मढ़ा दीन अउ डंडा सरन गिर गे गा।" प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। इंद्र कथे, "महाराज, फूल ल कथस, ये जम्मो पेड़ ल लेग जा," किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। रुख सुद्धा लेग जा, फूल ल लेग के का करबे, तेकर ले रुखे ल लेग जा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ। पारिजात के फूल वृक्ष ला भगवान, हाँ, इंद्र सौंप दिस भगवान कन्हैया ल गा, रथ में माढ़े हे, अउ पारिजात के फूल ल लेके आथे, खुश हो गे सत्यभामा, पारिजात स्थापना हे, है नी? अब पूजा करवाए बर नारद आगे, अनुष्ठान करे, पुण्यक व्रत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये पति के उपासना हे, जइसे तुमन तीजा उपास रथो नी, कइसे? अब तीजा उपास हे तब दिन भर, रात भर, 24 घंटा पानी नी पिए के, नी पियो नी? कहाँ पाबे आजकल, चिमनी बुझा कतरा खात हे, खतरा हे नी, तमाशा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कइसे? नारी बर एके ठन धरम हे ददा, एक ही धरम अउ एक व्रत नेमा, काय बचन मन पति पद प्रेमा। पति के चरण कमल में सेवा करथे, ओला सती नारी कथे। कइसे? गोड़ हाथ लगड़े करो ददा मन के एक हाथ। आजकल कहाँ पाबे, कबे तभो नी लगड़े, ले निया लगड़ दे, तोरेच गोड़ ह पिरात हे, हमन मरत रहन, कमात धमात हन ते। या, वो रात भर नी लगड़ाय गा, ले भई आराम कर के। पहिली पति ल भोजन दो, तेकर बाद तुमन ल भोजन पाना हे। त कहाँ पाबे, पहिली त अपने दम ओरदार थे। एको कनी देरी होगे खाए पिए के बेरा, त वह गली म निकल जाही, मुड़ाय ल गे हे, देखत रबोन कही। त का नाम भैया? हाँ, हिरेश यादव कोमा से। हाँ, भगवान के चरण कमल में द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। माता मन के, हाँ, धर्म हे पति ल पहिली भोजन दो। त कहाँ पाबे, पहिली त अपने दम ओरदार थे। एको कनी देरी होगे त खाए पिए के बाद गली म निकल जाथे, मुड़ाय ल गे हे, देखत रबो। अउ उसने चिल्लाबे ते एको झन अउ परोसी निकल जथे। कोन ल कथस दीदी? कथे, "उही तोर बड़े, उसने च बहिनी, हमरो छुछुआत नइ आहे," कहे। अउ साखी गवई होगे, भड़ंग ले कपाट ल दिही, एक थारी निकालथे अउ दमोरथे, खइते खइत संकरी ल अउ लगा दिही। अब एकरी बिचारा हेर तो कथे, "जा न ओकरे घर बोजबे, खाए पिए के बेरा ल नइ जानस।" अरे हेर ना वो, कइसे करबे, संगा साथी म खाना, हइ नी, बइठना पड़थे। अउ हेरी दिही त अउ सूत जथे, खाय ल नइ देस या, कथे, "लइका ह रोवत हे, नइ देखत हस, आधा रात के लइका रोही जी, सूत गे हे ते ह।" ओला खाय च ला नइ देना हे, तब कइसे करबे? पहिली पति ल भोजन दो, एक दिन देबे तहन तो जान डारबे, अतका कन खाथे कही, बिहान दिन नंगत अकन दे दे, अउ जादा देबे त बचाबे करही। अउ पति जूठा परसादी बचा दिस, उही महापरसाद हे, उमे ते हेर अउ खा। पति जूठा परसादी, बने पति के भई, देवता पति के, तोला देवी समझत हे, अपन देवता के बरोबर हे, तेकर जूठा परसादी। कइसे? अब मंद मउहा ल पी के लार मार ल टपका हे, तेला थोरे खाबे, ओ त जरहा पति हुआ। अई कुड़ेरा वाला किही दई त मंदवा के ल थोरे केहेंव बबा, बने पति, देवता पति के। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्यभामा प्रसन्न होगे, पारिजात के फूल स्थापना हे, हइ नी? अउ नारद जी पूजा करे ला आहे, दोनों झन बइठ गे गा, गठबंधन जोड़ दिस, कथा शुरू होगे। त गा, गजाननं भूतगणादिसेवितं, कपित्थजम्बूफलचारुभक्षणम्, उमासुतं शोकविनाशकारकम्, नमामि विघ्नेश्वर पादपंकजम्। 11.25 रुपया गौरी गणेश में समर्पित। एती ल देख ना, वो कथा चलत हे, अंते ल देखथस। हइ नी? ब्रह्मा मुरारी त्रिपुरांतकारी, भानु शशि मंगलम बुधस्य, गुरु शुक्र शनि राहु केतु, सर्वे ग्रह शांति करा भवंतु। 101 रुपया नवग्रह देवतम समर्पयामि। स्थान देवता तोरन मातृका, अइसे तइसे करके 400-500 समर्पयामि। हइ नी? कई झन बाम्हन देवता ल गारी देथे, ला मत बलहु या, अब्बड़ चढ़वाथे कही। तोर ददा के लागत हे भगवान फोकट में आही, सगा आथे तेला कइसे भजिया खवाथस? कइसे लुगरा देथस त ओ देवता कम हे का सगा ले? अरे तोर दुख ल हरे ला आहे त कम से कम लक्ष्मी ल समर्पण कर, अउ दान ह सबले बड़े पुण्य आय। लक्ष्मी ल समर्पण करबे भगवान करा, हइ नी, भगवान प्रसन्न हो जथे। सत्यनारायण के कथा होथे त समर्पण नइ करथन। लीलावती कलावती भगवान के आराधना किए, मन इच्छा वर प्राप्त किए, प्रथम अध्याय समाप्तः। पूठ, एती सुन ना कथा चलत हे, अंते ल देखथस, ओला कोचक तो गोठियात तेला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दूसरा अध्याय प्रारंभ। एक यादव थे, यादव कुल के लोग कथा करवा रहे थे। वहां राजा का आगमन हुआ, राजा को प्रसादी दिया गया। राजा प्रसाद ला शुद्धि समझ के प्रसाद ला ग्रहण नइ करिस। राजा के 100 झन टूरा मन मर गे। प्रसाद ला नइ खाइस तेकर सेती रउत मन कथा करवात रहिस यादव मन, अउ कथा करवात रहिस त राजा आगे, अउ राजा आइस त प्रसाद दिन। यादव मन ला शुद्धि समझ के राजा प्रसाद नइ खाइस, राजा के 100 झन टूरा मन मर गे। बाम्हन देवता मन कथे, "तोला कथा करवाए लागही।" अउ राजा कथा करवाइस, सत्यनारायण के प्रसाद ल खाइस, 100 झन टूरा मन जी गे। दूसरा अध्याय समाप्तः। पू, ठिनिन, ठिनिन, अब आरती होही। त गा, जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। जय जगदीश हरे स्वामी, जय जगदीश हरे, सत्यनारायण स्वामी, जन के दुख हरे। ओम जय जगदीश हरे। घंटी बाजे लग गे, अब चढ़ाव। कइसे चढ़ाथे नी? त लक्ष्मी ल चढ़ाबे सत्यनारायण कथा में, त लक्ष्मी कोन हे? सत्यनारायण के पत्नी। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ ओकर चरण कमल में समर्पण करबे ना, लक्ष्मी प्रसन्न हो जथे, "बेटा, मोर भगवान के चरण में अर्पण करत हस रे, जा तोर घर में मोर निवास रही।" एकरे सेती हइ नी, दान के महत्व हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। दान से कल्याण। त आजकल हमन लालच में पूजा करथन माता लक्ष्मी के, "जय लक्ष्मी माता, सोना चांदी आ जाता," नइ आय। लालच में करबे ते, भगवान के चरण में समर्पण कर दे, लक्ष्मी तोर घर खुदे आही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति का आर्डर नइ रही त लक्ष्मी थोरे आ जाही भई। अउ पति प्रसन्न हे तब लक्ष्मी ल भेजही हो। भगवान के आराधना करो, हमन एके ठन के पूजा करथन, "जय लक्ष्मी माता, सोना चांदी," नइ आय। भई, ओकर घर वाला का आर्डर नइ रही, तोर घर जबरदस्ती आ जाही का वा? तो नारायण के आराधना करो, अउ भगवान के आराधना होही, तहन लक्ष्मी आबे करही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ए बात, भई, जतका धन दौलत हे, वस्त्र, चीज बस, सब काकर हे? वो लक्ष्मी तो हे। तुम बिना वस्त्र न पाता, जय लक्ष्मी माता। कइसे? वो कपड़ा पहिरे हन तहू लक्ष्मी के स्वरूप हे, गहना गुठा पहिरत हन तहू लक्ष्मी के, धन दौलत खात पियत हन सब लक्ष्मी के, बैंक बैलेंस हे सब लक्ष्मी के। कइसे? त वो नारायण के आराधना करबे त लक्ष्मी भरपूर रही। अब एके ठन के पूजा करबे त लक्ष्मी नइ आय ददा। तो भगवान के चरण कमल पकड़ो, लक्ष्मी लाना पड़ही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कोई भी चीज लेथो त भगवान में समर्पण कर दे। लुगरा ल घलोक लेथस नी राजिम के दुकान में, तो भगवान में अउ नहीं त एक ठन धागा ल चढ़ा दे, ए दे भगवान, तोर कृपा से ले हों कही। त कहाँ पाबे, आजकल तो दुकाने ल पहिर के आथे। जाओ ट्राई कर लो, कहा तो ट्राई वराई नहीं करे, सीधा, हाँ, पूरा पहिरही वो। कइसे? अउ पहिरही, अउ काला हेरबो दई, ले छन पहिरे बर कही। ऊंचे लागत हे, कतका के आ, कतका अब्बड़ गरू हे बहिनी, अब्बड़ गरू हे। अइसे कहाथे, हाँ, बिहान दिन कनिहा पीरा शुरू होगे। अब्बड़ कनिहा पीरात, मार, दुखही भगवान में चढ़ाय हे। कइसे? खिनवा ले दारी, नावा खिनवा त ओकर आन दिन मुंह ढांकही अलग, अउ जे दिन खिनवा रहे रही ते दिन, हाँ, आन दिन अइसे मुंह ढांकही, अइसे। अउ जे दिन नावा खिनवा पहिर रही, ते दिन अइसे करथे, अइसे से पानी जाही त हलाथे ला, ई अब कतका के आ तोर खिनवा, काला बताबे बहिनी, आगी लगत कीरा परत हे, अइसे कही। कइसे? त आगी लगत तेल ते कार पहिरत हे। बोलो, भगवान में समर्पण कर दे माँ, तोर कृपा से मिले हे मोला, दया कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त वो धन लेथो दौलत, हाँ, गहना गुठा लेथो ते सफल होही। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, प्रियांशु यादव और दिव्यांश यादव परिवार की ओर से भगवान के चरण कमल में 500 रुपये द्रव्य दान अर्पण हो हे। त नाप धरे हो का जी? तोर समझ नहीं आथे, को झन लिखवा के दे, काबर ये ब्रेक नहीं है, है नहीं? हाँ, लिख के दे बाबा, हैं? हाँ, बोल दूँ। वो का कहाथे समझ नहीं आता, उपराहा म अउ गड़बड़ हो गे। है नहीं, एकर सेती जबान ह समझ नहीं आत। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, एक घाव बोले हों, एक ठन नाव की तेल अउ आहे हो, त लिखवा दे ददा, हैं? अउ लिखवा के नान। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। चलो भजन करो, विज्ञापन हो जाथे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद। एला अइसे टांगो ना वो, हमन ला स्वर्ग जाना है। रामायण सरग निसेनी, जइसे छत में चढ़े बर सीढ़िया के जरूरत पड़थे, तइसने कथा सुनबे तब स्वर्ग के रद्दा खुलथे। हाथ ऊपर जोरदार। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे जय जय राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। श्री राधे गोविंद भजा मना श्री राधे। भजा मना श्री राधे। भजा मना श्री राधे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ये बात हे। अउ कथा करवाए लगे पुण्या के व्रत, अउ आरती होइस, ओकर बाद नारद जी कथे, "ब्राह्मण दक्षिणा समर्पयामि", अइसे किहिस गा। तब तो सत्यभामा ला अहंकार रहय ना, तोला का चाहिए महाराज, तेला बोल किहिस ओ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का चाहिए तेला बोल, भगवान के घर कथा पढ़े ला आय, हे नी? अउ मैं सत्यभामा हों, अउ अतका बड़ मोर व्रत ला ते सफल कर दे, त तोला का चाहिए तेला बोल। नारद जी कथे, दे, फेर मांगहूं तेला देना पड़ही तोला। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हे नी? हाँ, माता जी की ओर से द्रव्य दान। हाँ, भगवान जीवन साक्षी रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। कहे लगे, का चाहिए तेला बोल। हाँ, मोर घर कथा पढ़े ला आय। सत्यभामा ला अहंकार हे रूप रंग के, फिर धन दौलत के, हे नी? हमर दई घर बड़े जान घर हे ते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, मुस्कान के ओर से द्रव्य दान अर्पण। हाँ, गुप्त दान अर्पण करे हे माता जी मन। प्रेम से बोल, घर जात हो, घर जात का कथ? अही, अही का कथ? अउ सोच ले, जमानत लेते नहीं अही ता। हे नी, मुजरिम फरार होथे, जमानत वाला फंस जाथे, भोरहा मत रहे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, सुंदर। सत्यभामा ल कथे, मन इच्छा ते दान ले ले महाराज, का चाहिए तोला? ब्राह्मण दक्षिणा। त कहे लगे, एक काम कर, कइसे? तोर प्राण से प्रिय हे नहीं, तिही ल मोला दान कर दे किहिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तोर प्राण से जे प्रिय हे, तेला दान कर। हे नी? अइसे किहिस तब तो सत्यभामा ले कहि दिस गा, ओतका जौन संकल्प करो, तुरंत थोरे देना हे। है नी? ले अभी जल रख अउ संकल्प कर दे, चावल फूल ल धरा दी, तोला प्राण से प्रिय हे तेला दे। अउ सत्यभामा कथे, ये ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भुरची दान दक्षिणा ल दे। त 525, वो तो भुरची दक्षिणा हे, ब्राह्मण दक्षिणा ते प्राण से प्रिय। अउ नारी बर प्राण से प्रिय कोन हे? पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अइसे किहिस कन्हैया ल मोला दान कर, है नी? ए कन्हैया ल मोला दे दे, अइसे कहाथे। कन्हैया ल दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सत्यभामा कथे, अई, मैं प्राण से प्रिय केहेंव, त नारी बर प्राण से प्रिय कोन हे? पति। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पति मोर जिंदगी अउ पति मोर परमात्मा, अउ एकर सेवा में मर जाहूं ते तर जही मोर आत्मा। ये पुनिया के व्रत के नियम हे, प्राण से प्रिय वस्तु ल दान करे लागथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त तोर प्राण से प्रिय कोन हरे? कथे कन्हैया। ये कन्हैया ल मोला दे दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। है नी? तोर पति ला मोला दे दे। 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 नारद मुनि बोले। नारद मुनि बोले। नारद मुनि बोले, बोले। जय हो। तोर पति ला मोला दे दे। तोर पति ला मोला दे दे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। हरि नाम प्यारा लागे, प्रभु नाम प्यारा लागे, राम नाम प्यारा लागे ना। सिया राम राधे श्याम गा लो भैया, प्रभु नाम प्यारा लागे। सिया राम राधे श्याम गा लो भैया, हरि नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। प्रभु नाम प्यारा लागे। ये लगे तोर पति ल मोला दे, अइसे किहिस तब तो धरिस गा, है नी, पंडित ह ओकर हाथ ल भगवान के, अउ तीरे लग गे, सब्बो रानी रो डारिन गा। ये कहाँ कहाँ इसने बरत राखे दई। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ एकरे पति या जेला दान दे दिस, रुक्मणी, जामवंती, कालंदी मन सब रोए लग गे। सत्यभामा के आंख में घलोक आंसू आ गे। मैं का का संकल्प कर डारेंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब भगवान ल कथे, चल मोर बर नाश्ता बना कहाथे। नारद कहे लगे, नाश्ता बना। कभू भगवान चूल्हा ल नी फूके, ते फूके लग गे। रानी मन रोवत हे, का नाव? राधिका अउ जगन्नाथ साहू, अउ अहू आय। अब मोरो गिरहिक ल बनाहूं त तो हाँसथो, अइसने टपकत रथे त हमरो जी जुड़ात रथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान ला नाश्ता बनवाए लग गे गा नारद। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो लीला भगवान के हे नी। हव महाराज, तोर बर नाश्ता बनवात हों कि भगवान ल रसोई में गे नहीं, ते आज चूल्हा फूकना पड़ गे। सब रानी मन रोए रस रा। सत्यभामा घलोक रोए लग गे। सत्यभामा नारद के चरण ल पकड़ लिस, गुरुजी, कोई तो उपाय होही, एकर बदला म अउ कहीं ले ले। कथे, मोला कहीं नहीं चाहिए, मोला जोरदार सेवक मिल गे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नाश्ता बनही तहन भात रांधही, सुतहूं तहन गोड़ हाथ चपकही, मुड़ी पिरही झंडू बाम लगही कहाथे। नारद हा, हव, पा गे मोला भगवान जोरदार, हव, सेवक मिले हे ददा, इला मैं कहाँ छोड़हूं? नारद कर सबो रानी रोए लग गे। हाँ, वो तो लीला भगवान के। सत्यभामा कथे, का चीज चाहिए तेला बता महाराज, लेकिन भगवान ल छोड़ दे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। नारद कथे, एक काम कर, कइसे? एकरे वजन के मोला, है नी? हाँ, एकरे वजन के मोला सोन चांदी के दान कर। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एकरे वजन के कीमती जेवरात के दान कर दे, है नी? भगवान के वजन के कहाथे। सत्यभामा ल तो अहंकार रहय, अई जतका कबे ततका तौल दूहूं दई फेर, है नी? हाँ, पति ल छोड़ दे कथे, लानो तराजू किस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब तराजू में एक डहर भगवान बइठे हे, अब ये सोन चांदी ल निकाल के मढ़ाइस गा, अउ देखनी पड़ गे सब दा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कई झन कहाथे, "ई बड़े घर के बेटी दई, सब्बो ल तौल दिही।" त गा, भगवान ल तौले सकबे? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वो तो जतका डारत जाए, वो टंगाए चढ़ाए गा वो। भगवान बइठे थे, एक कनी तिल भर नी उठे, पूरा जहिजात रहिस, गहना गुट्ठा सब ल चढ़ा दिस, तब ले भगवान के वजन के बरोबर सोन चांदी नी होथे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अब कइसे करांव? तब वो गुरु के चरण पर लिस, गुरु जी, कइसनो करके दया करे भगवान ला, मोला छुड़ाना हे। सत्यभामा के अहंकार नष्ट होगे, यहाँ तक स्नान तक मनी रहय तहू लान के मढ़ा दिस। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तिल भर नी टले, गुनउल होगे एकर, अउ मन ह त भरमित हे ना। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। का गा? गुनउल होगे ना, सत्यभामा ला गुनउल होगे। गुनउल होगे ना, सत्यभामा ला गुनउल होगे। गुनउल होगे रे, गुने ल पड़गे ना। गुनउल होगे रे, गुने ल पड़गे ना। गुनउल होही ना, गुनउल होगे जी, तोला जन जन के सुनउल होगे। गुनउल होही जी, तोला जन जन के सुनउल होही। लइकापना ला गंवा डारे खेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। लइकापना ला गंवा डारे खेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जल गे जी काम के डबका तेल में। लइकापना ला गंवा डारे खेल में। लइकापन ला गंवा डारे खेल में। जवानी जर गे जी काम के डबका तेल में। जवानी जल गे जी काम के डबका तेल में। अउ खटिया म परे काहत रबे ददर ददर हाय। गुनउल होगे जी, तोला जन जन के सुनउल होगे। गुनउल होगे जी, तोला जन जन के सुनउल होगे। गुनउल होगे जी, तोला जन जन के सुनउल होगे। गुनउल होगे जी, तोला जन जन के सुनउल होगे।